ब्रेकिंग न्यूज़ नासरमा खे सखर जी अदालत वज़ीर आज़म घर वज़ीर ऐं परडेही वज़ीर ख़िलाफ़ यूनानी ॿेड़ी हादसे जे केस दाख़िल करण लाइ ॾिनल दरख़्वास्त रद्द करे छॾी। सेकेंड एडिशनल सेशन जज सखर जी अदालत दरख़्वास्त रद्द करे छॾी। आगाह कयूं पिया अहम ख़बर जे हवाले सां सखर जी अदालत वज़ीर आज़म घर वज़ीर ऐं परडेही वज़ीर ख़िलाफ़ यूनानी ॿेड़ी हादसे जो केस दाख़िल करण लाइ ॾिनल दरख़्वास्त रद्द करे छॾी आहे। सेकेंड एडिशनल सेशन जज सखर जी अदालत दरख़्वास्त रद्द करे छॾी। अहम ख़बर है सखर मां नासरमा सां शेयर कयूं पिया। सखर जी अदालत वज़ीर आज़म घर वज़ीर ऐं परडेही वज़ीर ख़िलाफ़ यूनानी ॿेड़ी हादसे जो केस दाख़िल करण लाइ ॾिनल दरख़्वास्त रद्द करे छॾी आहे। वधीक अवांखे ॿुधायूं त सेकेंड एडिशनल सेशन जज सखर जी अदालत दरख़्वास्त रद्द करे छॾी। आगाह कयूं पिया कि अहम ख़बर के हवाले से सखर की अदालत वज़ीर आज़म घर वज़ीर ऐं परडेही वज़ीर ख़िलाफ़ यूनानी ॿेड़ी हादसे जो केस दाख़िल करण लाइ ॾिनल दरख़्वास्त रद्द करे छॾी आहे। सेकेंड एडिशनल सेशन जज सखर की अदालत दरख़्वास्त रद्द करे छॾी। तफ़सील मालूम कनि था हवाले से सन टीवी न्यूज़ रिपोर्टर नज़ाकत जतोई खां। नज़ाकत, दरख़्वास्त रद्द कई वई आहे, छा तफ़सील आहिनि? जी, वजीर आजम शहबाज शरीफ, वजीर खारजा ऐं वजीर दाख़िला ख़िलाफ़ यूनानी ॿेड़ी हादसे जो केस दाख़िल करण वारी दरख़्वास्त जेका आहे उहा अदालत पारां ख़ारिज कई वई आहे ऐं सेकंड एडिशनल सेशन जज सखर पारां जेको आहे पटिशनर मोहम्मद अली शाह जे दाख़िल दरख़्वास्त ते जेको आहे ॿुधणी कई आहे। अदालत में एडिशनल अटॉर्नी जनरल अली हैदर अदा ऐं असिस्टेंट एडवोकेट जनरल असलम सोलंकी ऐं ॿिया वाक़िदार पेश थिया। अदालत सरकारी वकीलनि जा दलील ॿुधण खां पोइ दरख़्वास्त ख़ारिज करे छॾी। इन हवाले सां मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त वकील पारां दरख़्वास्त दाख़िल कराई वई हुई त यूनान में ॿेड़ी हादसे में मारिजी वियल 75 पाकिस्तानियुनि जो केस जेको आहे वज़ीर आज़म, वज़ीर खारजा ऐं वज़ीर दाख़िला माथां दाख़िल कयो वञे, छो त उहे ई इन समूरे अमल जा ज़िम्मेवार आहिनि। पर अदालत पारां वकीलनि जा दलील ॿुधण बैदि ही जेका दरख़्वास्त आहे उहा ख़ारिज करे छॾी आहे। जी ठीक है, वॾी महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ नज़ाकत जतोई।